स्टेज पे ये चुनाव होने जा रहे हैं और ऐसे समय में इसका पूरा प्लानिंग की आज मीटिंग हुई और गठबंधन का ये दो दिन में क्लियर हो जाए तो देखो, देखो बैठ के बात कर रहे हैं हम लोग चल रहा है उसमें चर्चा चल रही है वो जब अंतिम होगा तब तो हमें बताएंगे देखो ये चुनाव प्रक्रिया है चुनाव प्रक्रिया है आप सब जानते हो ये चुनाव प्रक्रिया में जो सबसे शक्तिशाली दल जो देश का है नहीं तो दुनिया का है ऐसा बोलने वाले महामहिम बो विश्व विश्वगुरु का भी अभी तक महाराष्ट्र में अलायंस अभी क्लियर नहीं हुआ है तो, तो सुनो ना मैं अब हमारी बात कर रहा हूँ ना तो जब हमको सवाल पूछते तो उनका भी हम आपको थोड़ा ध्यान ध्यान आकर्षित करते आपका तो हमारा ये कहना है कि ये चुनाव प्रक्रिया है उनका हो या हमारा हो थोड़ा ये अलायंस के इसमें थोड़ा प्रॉब्लम होते ही है तो वो एक दो दिन में हम लोगों का क्लियर हो जाए तो नहीं हुई है। नाम सीट का आगे कैसे देखो हमारी जो जगह है हम लोगों ने क्लियर की थी उसमें कि हमने किया है उसके आगे हमने लोगों ने किया है नहीं तो जो जगह हमारी क्लियर हुई थी उसमें किया हम लोग भी तो ज्यादा सीटें पे कर सकते थे लेकिन जब तक वो सभी सीटों पे जब तक प्रॉपर डिस्कशन नहीं होगा मुंबई में अभी डिस्कशन नहीं हुआ कई जगह पे डिस्कशन नहीं हुआ है तो जब तक ये पूरा क्लियर होगा वैसे वैसे सीटें डिक्लेयर होंगी ना ना वो कितने सीटों पर अब तक हो चुकी है उसके बारे में बताइए पास पास में सभी जगह पे हुई है वो है, आपको कहा है कि हमारी जो मित्र पक्ष है उनसे भी बात से हुई आपका 16, 17, 18, 19 कितनी क्लैरिटी हुई है वो बता मैंने देखे कहा, देखे कहा कि देखो मैं आपको ये कह रहा हूँ एक स्पष्ट कह रहा हूँ आप उस बात को तो आप, आप लोग घुमा रहे हो हमने स्पष्ट आप लोगों से कहा है कि जैसे प्रकाश अम्बेडकर जी का दल है और हमारे सपा है कई दल हमारे साथ है उनसे भी कम्युनिस्ट है उनसे सबसे सब बात चलती है और उसमें बैठकर ये सब क्योंकि हमें एक मजबूत गठबंधन हमारा महाविकास आघाड़ी का ये चुनाव में महाराष्ट्र में सामने जाए और फोर्टी एट जगह सीट जो है वो सभी सीटों पे कैसा हम जीत सकते हैं उसका प्लानिंग हमने किया है राजू पार्वे परसों के दिन आपके साथ थे हमारे साथ थे आप कोई चैनल उसको चला रहा था और वो बता रहा था कि मैं तो इधर ही हूँ तो ये चर्चा का विषय चलते रहेगा अभी हमने कहा कि इलेक्शन कि एक बार टिकटों का महायुति में भी फाइनल होन जान दो तो देखो कैसे कैसे पोला फूटता है उधर भी तो ये सब बातें तो आप चलते रहेगी इसमें कोई छुपा नहीं है ये सब बातें चलती रहेगी किसी को दबाव में है किसी को प्रलोभन है ये सब चलते रहेगा तो ये सब मामले स्पष्ट होगा चलो मराठी आज पवार साहब काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही आणि उद्धव ठाकरे साहेबांकडून संजय राऊत आम्ही सगळेजणं बसलो आणि त्याच्यामध्ये आमचे जे अजून मित्र पक्ष आहेत त्यांच्यासोबतही त्या ठिकाणी बोलणं सुरू झालेली आहे आणि या याच्यामध्ये सामोपचाराने या सगळ्या जाग्यांची क्लॅरिटी होईल आणि एक मजबूत महाविकास आघाडीचं गठबंधन महाराष्ट्रात जाऊन अठ्ठेचाळीसही जागा कशा जिंकता येईल याच्यावरचं आम्ही आज चर्चा केलेली आहे प्रचाराच्या दृष्टिकोनातून सगळेजणांनी एका मंचावर कुठं कुठं प्रचाराला जायचं कुठल्या सभा करायचं त्याच्यावरचंही एक डिस्कशन आमचं झालेलं आहे ओपन प्लॅन आम्ही बनवणं सुरू केलेलं आहे चुनाव प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आखरी प्रत्येक सीट आम्हाला जिंकायची आहे त्याच्यासाठी ज्या जागा जा आम्हाला मिळतील त्या जा जागेवर जा जा आम्ही जिंकलो पाहिजे त्या पद्धतीचा हायकमांड निर्णय घेत आहे त्याच्यामुळे विधानसभा हा वेगळा भाग आहे आता रेवंत रेड्डी हे खासदार होते तेलंगणामध्ये हो राज्याचे मुख्यमंत्री झाले त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचं या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कुठला अर्थ लागत नाही त्यावेळेच्या निवडणुका ज्या ज्या येतात त्या त्या निवडणुकीमध्ये त्या त्यावेळेची व्यवस्था निर्माण केली जाते आणि हायकमांड त्याच्यावर सगळं लक्ष ठेवूनच असं तुमच्या टी व्हीवर चर्चा आहे नाही नाही अशी तुमच्या टीव्हीवर चर्चा आहे अजून त्या चर्चेचं अंतिम स्वरूप जेव्हा काँग्रेस पक्षाकडून ऑथेंटिक यादी जाहीर होईल त्यावेळेस आपल्याला कळेल मला काय मी पार्टीचा सिपाई आहे पार्टीच्या आदेशाचं आद। पालन करणारा आद। मी कार्यकर्ता आहे मागच्या वेळेस नागपूरला निवडणूक लढायला सांगितली मी लढली आणि मजबूतीने लढली हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यामुळे जे काही पक्षाचे आदेश येतील त्याचं पालन करणं हे पक्षाचा सिपाई म्हणून माझं काम कोणी सांगितलं तुम्हाला नाही कालच्या ज्या काही आधी आपण पाहिली असेल त्यामध्ये तो आमदार पण नाही आहेत काही लोक मूळ प्रश्न आहे की ज्या ज्या ठिकाणी जे जे मेरिट आहे जे सर्वेमध्ये नावं आलेली आहेत त्याच्या अधिकार आम्ही घेतलेला निर्णय आहे आणि आमचा निर्णय जवळपास सगळ्यांनी स्व त्याला मान्य करतात जे काही नावं चिंटुटी आलेली आहेत त्याच्याप्रमाणे एक दोन जागेमध्ये जा जे आहेत अजूनपर्यंत तुम्ही तेच सांगतो तुम्हाला की जी चाचपणी तुमच्या माध्यमातून तुम जी बाहेर आलेली आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के बरो ते बरोबर आहे असं मी मान्य करत नाही त्याच्यामध्ये काही बदलाव तुम्हाला पाहायलाच मिळेल पण त्याच्यामुळे ही जी काही चाचपणी तुमच्या माध्यमातून झालेली आहे ती आम्हाला पॉझिटिव्ह आलेली आहे तुम्हाला नव्वद टक्के

आज त्यांचा पूर्ण महाराष्ट्रात उद्धव ठाकरे साहेबांचा दौरा चाललेला आहे योगायोगान ते सांगलीला चालले असतील काही काम असेल त्यांना तर त्याच्यामुळे स्वाभाविक आहे की ते स्वतः जातात आहेत त्याच्यासाठी जातात तो त्यांचा प्रश्न

तुम्हाला ते सांगितलं तुम्ही फिरवताय तिथल्या तिथं आम्ही तुम्हाला एकदम स्पष्ट सांगितलं आम्हाला फिरवता येत नाही आम्हाला जे सांगताय ते सरळ सांगता येत आमचं अजून आमच्या मित्र पक्षाशी चर्चा चालू आहे थोड्याशा जागेचा अदला बदला होईल ते तुम्हाला मगापासून इंडिकेशन देतो आहे ते तुम्हाला सांगता येत तुम्ही येऊन जाऊन ते लढणार की नाही ते लढणार की नाही तुमचं महाआघाडीमध्ये एकमत आहे की नाही हे असे प्रश्न तुम्ही विचारताय तुम्हाला मी जे सांगितलं ही नाही आमची बरोबर आहे आणि हे आम्ही ठरवून सगळ्या पक्षाचे लोक आम्ही हे मांडतोय आज आम्ही तुम्हाला सांगितलं की त्यांचं आमचं बोलणं झालेलं आहे म्हणजे विशेष करून आज uh, जयंत पाटील त्यांच्यासोबत बोललेत मिसेस आंबेडकर पण बोलल्यात आणि त्याच्यामधून आता मार्ग काढतो आम्ही आणि त्या सकाळी बसून आम्ही सगळे लोक शिकै आम्हाला सेपरेट नाही आमचं महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही सगळे लोक निर्णय घेऊ हो, त्यामुळे आजच चर्चा झाल्या त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला सांगतो की एक दोन दिवस लागेल याला एक दोन दिवसामध्ये हा प्रश्न मुंबईचा प्रश्न आहे की

बदलाव होतो ते तुम्हाला सांगत आहे तर तुम्ही तिथंच तुमचं मर्फीच्या रेकॉर्ड सारखं ते लढत तुम्ही उत्तर काय देऊ बलिदानाचं काम नाही अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी लढेल कोणालाच बलिदान करायची गरज नाही आम्ही पाठी आणि उठी असं नाही करणार आहोत अठ्ठेचाळीस जागा कारण की भाजपला महाराष्ट्रातून परास करणं हाच आमच्या महाविकास आघाडीचा मुख्य प्लॅन आहे आणि त्याच पद्धतीची ही तयारी आम्ही करतो देवेंद्र हमारा काम शुरू हो चुका हाँ। तो ऐसे दे, ऐसे दे देखो भाजपा की परिस्थितियाँ क्या हुई है महाराष्ट्र में आप मेरे से ज्यादा जानते हो आप मीडिया के लोग हो और आपको सब पिक्चर क्लियर है भाजपा डरी हुई है महाराष्ट्र में गुजरात में जब चुनाव आप ले रहे हो तो एक ही फेज में ले रहे हो महाराष्ट्र में पांच फेज में लेने की क्या जरूरत थी उनकी सरकार है महाराष्ट्र में क्या कानून व्यवस्था बिगड़ी हुई है क्या आतंकवादी और नक्सलवादी है पूरे महाराष्ट्र में कि इनको शिकुर, उसके सिक्योरिटी के हिसाब से उनको पांच फेज में इलेक्शन लेना पड़ा गुजरात और महाराष्ट्र में इतना डिफरेंस क्या है कि तुम्हें पांच फेज में चुनाव लेने पड़ी इसका जवाब तो उनको बीजेपी को देना पड़ेगा इतना लंबा समय महाराष्ट्र में ये चुनाव की प्रक्रिया करवाना है ये तो बीजेपी का डर है ये कि पाँच फेज में इलेक्शन करके उनके नेताओं को ज़्यादा समय कैसा मिले और कोई भी हालत में झूठ मूठ बोलकर झूठे सपने दिखाकर और जितना हमको तो कैसा है उसकी कोशिश असफल कोशिश वो लोग कर रहे हैं और उनकी हार तय है और इसलिए ये कोशिश कर रहे करने दो वो तो घूम रहे क्यों घूम रहे तो क्योंकि अब साड़ियाँ बाटी कंट्रोल के दुकान से तो साड़ियाँ भी फटी हुई अब वो अपना जो खटापन है वो छुपाने के लिए घूम रहे इनको तो लोग अब प्रक्रिया शुरू हुई है मैदान चालू दो। जब चुनाव आएगा तब तो लोग इनको बीजेपी को कैसा जवाब देना है लोगों ने डिसाइड किया है ये बलिदान का इशू नहीं है हम तुमको बार बार ये कह रहे हैं कि ये बलिदान का कौन अपहरण ले रहा है कौन छोटा हो रहा है ये बात नहीं है देश की संविधानिक और लोकतांत्रिक व्यवस्था का बीजेपी की वजह से खतरा पैदा हो चुका है खतरा फायदा ही नहीं था खतरा ही हो गया है ऐसे समय में जिस कांग्रेस ने देश को आजादी दिलाई उस कांग्रेस ने जिस आ, आजादी के बाद में डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी की अध्यक्षता में डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी के विचारधारा से जो संविधान इस देश में बनाया वो संविधान ये दुनिया का सबसे लोकतांत्रिक संविधान है और इस संविधान को बचाना ये कांग्रेस का दायित्व है और कांग्रेस इसको पूरी कोशिश कर रही है और इसलिए जितने भी जो दल है जो बीजेपी के विरोध में है उनको एक साथ लाके ये महाराष्ट्र से बीजेपी को सत्ता से बाहर कैसा निकालना क्योंकि तो महाराष्ट्र एक है कि देश का एक परिवर्तन लाने की ताकत रखता है ये छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है शव और अम्बेडकर विचारधारा की भूमि है इसलिए तो हमने कोल्हापुर में शाहू महाराज को खड़ा किया तो ये विचारधारा जो है ये विचारधारा इस देश की लोकतांत्रिक व्यवस्था को मजबूत बनाने का काम करती है और इसलिए हम लोगों की कोशिश है कि इसमें पूरी तरह कहीं भी भी कोई लेकुन ना रहा है ये कोशिश हम कर रहे तो इसमें बलिदान का शब्द नहीं आता ये, ये देश हमारा इससे कोई फर्क नहीं है ये कोई वो लोग भी अगर जगह ले रहे तो उनकी जहाँ अच्छी है तो वो लेंगे ना जहाँ हम अच्छे हैं वहाँ हम लेंगे के आधार पर डिसीजन लेंगे छोटे आप लोग जहाँ पर लड़के परसेप्शन ऐसा हो रहा है की तो उन्हें वो अल्टीमेट गोल देख रहे चार सौ पांच अगर आप भी जो है बीजेपी को हराना है तो जहाँ पर आप कन्विंस नहीं है कि जहाँ पे आप लोग है ना दो बार चुनाव हार चुके हैं जैसे सेना बार बार दावा करती तो क्या आप बड़ा भाई होकर बड़ा दिल दिखाने के लिए कांग्रेस तो तैयार नहीं हो रही है जिस वजह से उनका कहना है कि तामिल की सीट भी दो बार हार चुके हैं तिवंटी की सीट हो चाहे या फिर दक्षिण मुंबई दक्षिण मध्य मुंबई की सीट हो उनका उनकी दलील ये की आप लोग बड़ा दिल दिखाइए

हमारी लाइन स्पष्ट है और हमारे नेता राहुल गांधी जी ने जब पूरे देश की पदयात्रा की दस हजार किलोमीटर को उन लोगों ने जिस तरह से लोगों की भावना और जन भावनाओं को समझ कर जो हम लोगों ने पाँच गारंटीज विशेष करके जो महिलाओं के लिए पांच गारंटी युवाओं के लिए पांच गारंटी किसानों के लिए पांच गारंटी कामगारों के लिए पांच गारंटी और युवाओं के लिए पांच गारंटी ऐसे 25 गारंटी हमने दी है वो राहुल गांधी जी को जो लोगों ने भावना रखी उसी आधार पर जनमत को हमने आ, उनको न्याय देने के लिए उस तरह का एक विश्वास जनता के बीच में हमने डाला है अलायंस में ये सब चीज़, सब चीज़ें चलती रहेंगी लेकिन हमारा मंसूबा और हमारा मकसद एक ही है कि देश जो बर्बादी की कदार पर बीजेपी ने ला, खड़ा करने का काम किया है उसको मुख्य धारा में लाना ये हमारी कांग्रेस की कोशिश है और इसलिए जो हमारे मीटिंग में जो डिस्कशन हुआ उसके बारे में हमने आपको बात रखी पीछे में और कोई बात करता है तो उसका जवाब देने के लिए मेरे पास महाराष्ट्रामध्ये ही परंपरा राहिलेली आहे महाराष्ट्र की बाकी राज्याचं मी कुठल्या राज्याचं नाव घेऊन त्या राज्याला बदनामीच्या याच्यात नाही आणणार पण महाराष्ट्रात परंपरा राहिलेली आहे मैत्रीपूर्ण संबंध ठेवायची परंपरा राहिलेली आहे कोण कोणाच्या घरी गेला म्हणून त्याचा याच्यात प्रेशरमध्ये कोणी येतो असं कधी महाराष्ट्रामध्ये होत नाही आज निवडणुकीचा काळ आहे कोणी कोणाच्या घरी गेला म्हणजेच त्याचा अर्थ की त्याला सपोर्ट करायला परवा पवारसाहेब गेले नाही नाही ऐका नाग असू चालतय ही परंपरा आहे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये लोक कोणाच्या कसब्याच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये गिरीश बापटांकडे बसलो होतो आमचे मित्र आहेत होते आता नाही आहेत ते याचा अर्थ की चुकीचं झालं असं नाही ना ही महाराष्ट्राची परंपरा फडणवीस मला एक महाराष्ट्रातल्याच आमदारांच्या मतदारसंघात पैसे दिले तर महाराष्ट्राच्या बाहेर तर नाही दिलेत योगा ना योगायोगानं फडणवीस हे नागपूरचे आहेत स्वाभाविक आहे की नागपूर दोन पैसे जास्त मिळावे असं पूर्ण मी उद्या मंत्री झालं तर कोण पक्षाचा कोण आमदार आहे याचा विचार करणार स्वाभाविक आपल्या जिल्ह्यावर प्रेम ठेवणार म्हणून त्याला दोन कोटी रुपये दिले त्याच्या मतदारसंघाच्या विकासामध्ये ते तिकडे गेले असं कसं म्हणता येईल काही पण तुम्ही चर्चेला कई कारण चर्चा करेंगे और बीजेपी बना रही है इसके पहले राहुल गांधी ने एक हिंदुत्व शब्द का इस्तेमाल किया कहा शक्ति से लड़ना है और अब औरंगजेब का मुद्दा है तो कैसे देखते हैं आप एक चुनावी मुद्दा अब बीजेपी की तरफ से बनाया मुझे बीजेपी के पास कोई मुद्दे है राहुल गांधी जी ने शक्ति का नाम लिया शक्ति हिंदू हिंदू में शक्ति को बहुत बड़ा महत्व है लेकिन दो शक्ति है एक रावण की शक्ति है और एक भगवान श्री राम की शक्ति है तो हम भगवान श्री राम की शक्ति के साथ अगर दूसरे लोगों को दूसरी शक्ति का यूज जो कर रहे हैं तो उन, उनको हम क्या बोलेंगे उनको जवाब तो वही देंगे अगर हिंदू की बात करते तो जहाँ महिलाओं पर अत्याचार हो रहा है मणिपुर में महिलाओं के ऊपर उनके इज्जत टूटी जाती है उनके निवस्त्र किया जाता है उनको जलाया जाता है तो ये ये कौन से हिंदू की परंपरा है हम पूछना चाहते हैं उनको बीजेपी को ये ये बुरी शक्ति के साथ वो लोग हैं, वो बुरी शक्ति के विरोध में राहुल गांधी है तो फिर गलत क्या बोला है हम वो बुरी शक्ति के विरोध में हम जो भगवान श्री राम की जो शक्ति है उसके साथ हम लोग और, और आप मानते है हैं क्या आप संजय तो राउत से पूछिए सुबह नौ बजे सुबह नौ बजे संजय राउत पूछिए किसी तरह का दबाव है इसलिए पूछ रहा हूँ क्यूँकी मैरिज और दोस्ती की बात कर रहे हैं लेकिन वहीं दूसरी तरफ शिवसेना जो है वो अंदर खाने अपने कैंडिडेट्स को कह चुकी है तैयारी करने के लिए हमने भी हमारे कैंडिडेट को बोल के रखा है वहाँ पे उनका भी काम शुरू है तो आखिरी पार्टियों को हमेशा अपने अपने एरिया में हर जिले में हर ब्लॉक में पार्टियों के वर्कर को काम देना पड़ता है सबको काम में लगाना पड़ता है सफल के उन लोगों ने भी रखा होगा इसका मतलब नहीं कि जब तक अलायंस क्लियर नहीं होगा जब तक ये सब बातें आगे नहीं जाए जिस प्रकार से उन्होंने

तो हमें उनके अलायंस में कोई फर्क नहीं पड़ता हमें कौन क्या अलायंस जोड़ना है उनको क्या करना है वो उनका उनका व्यक्तिगत मामला है उसके बारे में हम लोग आज बात नहीं करेंगे लेकिन जब चुनाव प्रक्रिया शुरू हो जाएगी और जब इनका अलायंस जो आएगा तो वीडियो हम भी लगाएंगे नाला सागित है बघा मी त्यांच्या घरात काय चाललेलं मी ते बघायचं काम करत नाही मला कोणाच्या व्यक्तिगत याच्यात जायचं पण नाही तुम्ही ज्यांच्या पक्षात काय चाललेलं आहे गडबडीत चालले त्यांना विचारा आम्हाला काय मिळालं त्यांच्याबद्दल त्यांचा अगर मित्र बीजेपी झालेला आता त्यांना विचारा थँक्यू परिणाम